ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री काली बिहनिया रोजगार मेला म नवा नियुक्त 70,000 कर्मचारी मन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नियुक्ति पत्र दिही। मुख्यमंत्री ह आज जल मितान युवा उद्यमी उद्यमिता कौशल विकास कार्यक्रम के शुभारंभ करिन। अउ ओडिशा के भुवनेश्वर म राखे गे प्रथम खेलो इंडिया जनजाति खेल राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के महिला फुटबॉल टीम ह स्वर्ण पदक जीत के रचे हे इतिहास। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया रोजगार मेला म नवा नियुक्त 70,000 कर्मचारी मन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नियुक्ति पत्र दिही। रोजगार मेला देश भर म 43 जगह म आयोजित करे जाही। प्रधानमंत्री ये मौका म सरकारी विभाग म युवा मन ला संबोधित करही। एमा छत्तीसगढ़ म घलो भारतीय स्टेट बैंक कोति ले रईपुर म टाटीबंध के एम्स के ऑडिटोरियम म बिहनिया 10 बजे ले रोजगार मेला लगाए जाही। ये कार्यक्रम के माई पहुना केंद्रीय जनजाति कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह सरुता होही। एमा केंद्र सरकार के आने-आने विभाग के 72 अउ भारतीय स्टेट बैंक के 70 झिन चुने गे उम्मीदवार मन ला नियुक्ति पत्र दे जाही। संघ लोक सेवा आयोग ह लोक सेवा परीक्षा 2023 प्रारंभिक के नतीजा घोषित कर दे हे। आयोग ह 14,624 उम्मीदवार के अनुशंसा करे हे। प्रारंभिक परीक्षा के नतीजा आधिकारिक वेबसाइट upsc.gov.in म देखे जा सकत हे। ये परीक्षा 28 मई के होय रिहिस हे। मुख्य परीक्षा 15 सितंबर के होवइया हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के अपन निवास कार्यालय म जल जीवन मिशन अउ यूनिसेफ के संग म राखे गे कार्यक्रम म जल मितान युवा उद्यमी उद्यमिता कौशल विकास कार्यक्रम के शुभारंभ करिन। ये मौका म 90 जल मितान अउ युवा उद्यमी मन ला टूल किट दे गीस। कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ देश के पहिली राज्य हे, जिहां जल जीवन मिशन म पीये के पानी के योजना ला चलाय अउ रख-रखाव बर बड़ संख्या म युवा मन ला प्रशिक्षण दे जावत हे। ओमन किहीन कि जल जीवन मिशन म छत्तीसगढ़ के गांव-गंवई के 50 लाख घर म नल जल कनेक्शन दे के लक्ष्य तय करे गे हे। अभी तक 24 लाख घर म नल कनेक्शन दे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई वाले एनडीए सरकार के कार्यकाल के 9 बछर पूरा होय म भारतीय जनता पार्टी कोति ले चलाए जात महासंपर्क अभियान म आज धमतरी म लाभार्थी सम्मेलन राखे गीस। ये सम्मेलन म पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर शामिल होइन। ये मौका म श्री माथुर ह किहीन कि प्रधानमंत्री ह देश दुनिया म भारत के नांव रोशन करे हे। भारत विश्व गुरु बने बर आगू बढ़त हवय। ओमन किहीन कि आज देश के हर एक मनखे ला केंद्र सरकार के योजना के फायदा मिलत हे। उहें, पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह केंद्र सरकार के कार्यकाल के 9 बछर के उपलब्धि बतइन। एखर पहिली श्री माथुर राजिम म बड़का कार्यकर्ता मन संग गोठबात म संघरिन अउ महासमुंद म महासंपर्क अभियान म भाग लीन। उहें, प्रदेश प्रभारी श्री माथुर काली भाटापारा म राखे गे जनसभा म शामिल होइन। ये बेरा म ओमन राज्य सरकार ऊपर आरोप लगाइन कि पाछू 4 बछर म राज्य के विकास रुक गे हे। ओमन किहीन कि गांव, गरीब अउ किसान कांग्रेस के प्राथमिकता म कभू नइ रिहिस। ओमन यहू किहीन कि मोदी सरकार के 9 बछर के कार्यकाल म देश के जम्मो वरग के उत्थान होय हे। सभा ल पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, सांसद सुनील सोनी अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल घलो संबोधित करिन। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम आज करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला मामला म फरार चलत ट्रांसपोर्टर अरविंद सिंह ल भिलाई के रामनगर मुक्तिधाम ले हिरासत म ले गे हे। संग म ओखर भतीजा अमित सिंह ल घलो हिरासत म ले गे हे। अरविंद के ऊपर आरोप हरय कि कथित तौर म वो शराब के अवैध परिवहन अउ बिक्री के काम देखत रिहिस। शराब घोटाला के जांच करत ईडी के टीम ल गजब दिन ले अरविंद के तलाश रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले गे हे। घटना के जगह ले एक नग 303 रायफल बरामद करे गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बतइन कि जिला के छोटे बेठिया थाना क्षेत्र के जंगल म माओवादी मन के रेहे के सूचना म डीआरजी अउ बीएसएफ के टीम काली आमातोला, बीनागुंडा अउ कालपर कोति तलाशी अभियान म निकले रिहीन। लहुटे के बेरा आज बीनागुंडा तीर माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। जवान मन कोति ले करे गे जवाबी कार्रवाई म एक महिला माओवादी मारे गीस। आज विश्व बाल श्रम निषेध दिवस हरय। एखर उद्देश्य बाल श्रम के खिलाफ दुनिया भर म बाढ़त आंदोलन ला अउ तेज करना हे। एसो के विषय हरय, सभी के लिए सामाजिक न्याय, बाल श्रम का अंत। छत्तीसगढ़ म घलो बाल श्रम निषेध दिवस म कतकोन कार्यक्रम होवत हे। ए मौका म महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह लोगन ले अपील करत किहीन कि बाल श्रम अपराध के श्रेणी म आथे। एखर सेती अपन थोरकुन स्वार्थ खातिर लइका मन के जिनगी दांव म झन लगावंय। लइका समाज अउ देश के भविष्य होथे। भाजपा के पूर्व मंत्री महेश गागड़ा ह किहीन हे कि बीजापुर जिला म एसो तेंदू पत्ता संग्रहण म 4 लाख मानक बोरा के कमी आए हे, जेखर ले हितग्राही मन ल करीबन 32 करोड़ रुपया के नकसान होए हे। ओमन किहीन कि प्रदेश म पाछू 3 बछर म तेंदू पत्ता सकलैया मन ल 700 करोड़ रुपया ले जादा के नकसान होए हे। श्री गागड़ा ह आज बीजापुर म राखे गे एक पत्रकार वार्ता म आरोप लगइन कि राज्य सरकार के नीति के चलत बस्तर अउ सरगुजा के आदिवासी मन के शोषण होवत हे। ओमन किहीन कि एसो 14 लाख तेंदू पत्ता सकलैया मन म 10,60,000 झन ले तेंदू पत्ता बिसाए गे हे। ओमन यहू किहीन कि हितग्राही मन ल स्वर्गीय महेंद्र कर्मा बीमा अउ छात्रवृत्ति जइसन योजना के फायदा घलो नइ मिल पात हे। ओडिशा के भुवनेश्वर में राखे गे प्रथम खेलो इंडिया जनजाति खेल राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के महिला फुटबॉल टीम ह स्वर्ण पदक जीत के इतिहास रच दे हे। आज खेले गे फाइनल मुकाबला म छत्तीसगढ़ के टीम ह झारखंड ला टाई ब्रेकर ले 0 के मुकाबला 2 गोल ले हरा दिस। दुनों टीम तय बेरा म कोनो किसम के गोल नइ कर सकिस अउ मैच के नतीजा टाई ब्रेकर ले निकाले गिस। मैच म बालिका फुटबॉल अकादमी रईपुर के खिलाड़ी किरण पिस्दा ह टाई ब्रेकर म गोल कीपर के जिम्मेवारी निभात विरोधी टीम ला गोल करे के एक्को मौका नइ दीन। उहें, टाई ब्रेकर म किरण पिस्दा अउ बस्तर के मुस्कान ह एक-एक गोल करके छत्तीसगढ़ के जीत तय कर दीन। एखर पहिली सेमीफाइनल मुकाबला म छत्तीसगढ़ ह त्रिपुरा ल 4-0 ले हरा के फाइनल म प्रवेश करे रिहीस। ये जीत म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ खेल मंत्री उमेश पटेल ह खिलाड़ी मन ल बधाई दीन हे। अउ अब मौसम के जानकारी। प्रदेश म अभी गजब गर्मी जनावत हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बस्तर जिला के एक दू जगह म लू चले के चेतावनी दे हे। उहें, अवइया 48 घंटा म प्रदेश के जांजगीर चांपा, रायगढ़, मुंगेली, बलौदाबाजार अउ रईपुर जिला के कोनो-कोनो जगह म लू चले के आशंका जताए हे। मौसम विभाग के मुताबिक, अरब सागर म उठे बिपरजॉय तूफान भीषण चक्रवात म बदल गे हे, फेर छत्तीसगढ़ म ओखर कोनो किसम के प्रभाव नइ पड़य। तूफान के 14 अउ 15 जून के गुजरात के तट म टकराए के आशंका हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री काली बिहनिया रोजगार मेला म नवा नियुक्त 70,000 कर्मचारी मन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नियुक्ति पत्र दिहीं। मुख्यमंत्री ह आज जल मितान युवा उद्यमी उद्यमिता कौशल विकास कार्यक्रम के शुभारंभ करिन। अउ ओडिशा के भुवनेश्वर म राखे गे प्रथम खेलो इंडिया जनजाति खेल राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के महिला फुटबॉल टीम ह स्वर्ण पदक जीत के रचे हे इतिहास। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।